بسم الله الرحمن الرحيم نحمده ونصلي ونسلم على رسول الله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولقد آتينا بني إسرائيل الكتاب والحكم والنبوة ورزقناهم من الطيبات وفضلناهم على العالمين وآتيناهم بينات من الأمر ما اختلفوا إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم إن ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون صدق الله العظيم اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا محمد وعلى آله وصحبه كما تحب وترضى عدد ما تحب وترضى بنی اسرائیل جے مٿاں جيڪو اللہ جل شانہ نعمتوں فرمايون انہن جو ذکر ہے جڏهं انسان نعمت جو قدر کندو ہے ان کي اللہ جل شانہ مزید عطا فرمائے جے نعمت جي ناشکری کندو ہے تو وہ ناشکری جے کرے ناشکری کرے تھیندی ہے جڏهं کہ انسان کے نعمت میں ॾिसी ان جے مٿاں حسد لگندو بنی اسرائیل مٿاں نعمت جو مقصد یہ کونے تو ان زمانے جو ہر مانو وہ حاکم بنجی وجے یا ہر مانو عالم بنجی وجے اللہ تبارک و تعالی خاص جيڪو او انبیاء کرام جو سلسلو انہن میں اللہ جل شانو علم رکھیو حکمت رکھی نبوت رکھی وہ شیوں خاص کے ملندیوں ان خواص کے اللہ تعالیٰ وہ شیوں ॾिनियूं گویا کہ پورے بنی اسرائیل نے مٿاں اللہ تعالیٰ جی نعمت تھی تو اللہ تعالیٰ ॾिनियूं تو خاص کے وہ نعمتوں ऐं ॿुधायूं عام जे लाइ त पंहिंजे उन क़ौम जे मथां या उन ख़ानदान जे मथां नेमत जो हुजणु गोया कि पूरे ख़ानदान जे मथां नेमत आहे इन करे अल्लाह जल शान पूरे ख़ानदान खे मुखातब फरमायो जेकॾहिं ख़ानदान में हिकिड़ो आलिम आहे त पूरे ख़ानदान खे उन मथां फ़ख्रु हूंदो आहे ख़ानदान में हिकिड़ो माण्हू होशियारु आहे त पूरे ख़ानदान खे उन मथां फ़ख्रु हूंदो आहे अल्लाह जल शान फरमायो उन्हनि इख़्तिलाफ़ कयो ऐं इख़्तिलाफ़ सां गॾोगॾु हसद कयो उन हसद जे करे अल्लाह जल शान उनखां उहे नेमतूं खसी वरितूं अॼु दुनिया जे अंदरि ज़लील रुसवा आहिनि जिन नेमतुनि जो क़दुरु कयो इहो शान जेको आहे सभ खां ज़्यादा जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तयारु कयल सहाबा किराम रज़ी अल्लाह ताला अजमाइन जो सहाबा खे ख़बर हुई त शान जे लिहाज़ सां हुज़ूर हज़रत सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला जो ज़्यादा ख़्यालु कंदा आहिनि हज़रत फारूक आज़म जो हज़रत उस्मान बिन नूरैन जो हज़रत अली मुर्तज़ा जो उनजो ज़्यादा ख़्यालु कंदा आहिनि वेझो कंदा आहिनि या बाज़ सहाबा खे हुज़ूर ज़्यादा वेझो कंदा ऐं मशवरा फरमाईंदा पोइ सहाबा किराम रज़ी अल्लाह ताला अजमाइन में कॾहिं हसद जो मर्ज़ न पियो हिक ॿिए सां हसद हुजे रीस हुजे या उनजे करे उनजे अंदरि हिकिड़ी शइ पैदा थिए इहा शइ पैदा न थिए छो त अल्लाह तबारक व तआला हुज़ूर बरकत सां जॾहिं पूरो सीनो रोशन फरमायो त अमराज़ बातिनी ख़तमु थी विया वलक़द आतैना बनी इसराइल किताब वल-हुक्म वन-नबुव्वह ऐं बेशक असां बनी इसराइल खे हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम जे ख़ानदान खे अल किताब यानी तौरात ऐं उन खां अलावा सहाइफ़ वल-हुक्म ऐं फ़ैसिले करण जी क़ुवत हज़रत सुलेमान हज़रत दाऊद अलैहिस्सलाम उनखे अल्लाह अता फरमाई ऐं वन-नबुव्वत ऐं नबूअत जेका पूरे ख़ानदान जे अंदरि फैलियल हुई हा वरज़क़नाहुम मिन अत-तय्यिबात ऐं असां उनखे रिज़्क़ ॾिनो पाकीज़ा वफ़द्दलनाहुम अलल आलमीन इन करे हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम खां पोइ जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरमियान में जेके बि पैगम्बर आया उहे सभु तक़रीबन बनी इसराइल खां हुआ ऐं उनखे असां मर्तबो ॾिनो जहाननि जे मथां ईअं उन ज़माने जा वारा जेके हुआ उन्हनि जे मथां असां उनखे मर्तबो ॾिनोसीं अल्लाह
Subscribe my YouTube channel.